बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, तव्हां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम मैरान क्लिनिक। आहियां डॉक्टर फारूक टालपुर। प्रोग्राम जी शुरूआत भिटाई साईं जी अमर सिट सां कंदासीं त अघाई सघा थिया जे वेठा वटि वेझनि। व्यूअर्स, हाइपरटेंशन या हाई ब्लड प्रेशर उहा बीमारी आहे जंहिंखे साइलेंट किलर या ख़ामोश कातिल चइजे थो। इहा बीमारी छाजे करे थिए थी, छो थिए थी ऐं इनखे ख़ामोश कातिल या साइलेंट किलर छो थो चयो वञे, अॼु असां इन हवाले सां अवेयरनेस ॾियण जी कोशिशि कंदासीं त इहा बीमारी कहिड़े क़िस्म जी बीमारी आहे ऐं इन जा कॉम्प्लिकेशन्स कहिड़े क़िस्म जा थी सघनि था ऐं हीअ केतिरे हद ताईं ख़तरनाक आहे ऐं इहा बीमारी जेकॾहिं थी पवे त जिस्म जे बाक़ी जेके आज़ा आहिनि उन्हनि खे कहिड़े तरीक़े सां नुक़सानु पहुचाए सघे थी। अॼु इन मौज़ू ते गुफ़्तगू करण लाइ जेका महिमान शख़्सियत आहे उन्हनि जो तारुफ़ तव्हां सां कराए छॾियां। अॼु मूंसां गॾु आहिनि डॉक्टर ग़ुलाम अली मेमण साहब। डॉक्टर ग़ुलाम अली मेमण जो तारुफ़ इहो आहे त पाण सिंध सां ताल्लुक़ु रखनि था ऐं पंहिंजी जेका प्राइमरी तालीम आहे उहा सिंध मां इन्हनि हासिलु कई आहे। डॉक्टरी जी तालीम हितां पास करे पोइ पाण कार्डियोलॉजी में पोस्ट ग्रेजुएशन कई ऐं हिन वक़्तु डॉक्टर ग़ुलाम अली सिक्योरिटी फोर्सिस हॉस्पिटल दमाम सऊदी अरेबिया में कमु करे रहिया आहिनि। पाकिस्तान आयल आहिनि, असां चाहियोसीं त उन्हनि खां पंहिंजे मुल्क जे हवाले सां प्लस उते जिते ही कमु कनि था उते जे हवाले सां उन्हनि सां गुफ़्तगू करे ॾिसूं, हिन बीमारी जे हवाले सां इन्हनि सां गुफ़्तगू कयूं, अवेयरनेस वठण जी कोशिशि कयूं त इहा बीमारी कहिड़े तरीक़े सां थिए थी, इन जा जेके वजह आहिनि या हिन जा जेके सबब आहिनि उहे कहिड़ा आहिनि ऐं कीअं हिन बीमारीअ खां असां पंहिंजो पाण खे महफ़ूज़ करे सघूं था। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम सलाम। ठीकु ठाक आहियो? वेलकम टू पाकिस्तान साईं। थैंक यू, जज़ाकल्लाह। अच्छा ज़हीर साहब, हाणे पहिरियों त आहे हाइपरटेंशन या हाई ब्लड प्रेशर। थोरो असीं चाहींदासीं त असांखे असांजे व्यूअर्स खे इहो ॿुधायो त हाइपरटेंशन किथे असां लेबल कंदा आहियूं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम। ब्लड प्रेशर जीअं हिकिड़ी नॉर्मल माण्हू जी शुगर हूंदी आहे ऐं नॉर्मल माण्हूअ जूं ॿियूं रीडिंग हूंदियूं आहिनि ब्लड जूं, जीअं हीमोग्लोबिन आहे या ॿियूं शयूं हूंदियूं आहिनि, यूरिया हूंदो आहे। अहिड़े नमूने सां ब्लड प्रेशर बि हिकिड़ो लेटरल प्रेशर लॻाईंदो आहे। ब्लड जीअं ई हार्ट पंप कंदी आहे फोर्स सां, त उनजो फोर्स जेको ट्रांसमिट थींदो आहे वेसल्स में, उहो वेसल्स मां अथी इनडायरेक्टली मेयर कंदा आहियूं त केतिरो आहे। ठीकु आहे। इंट्रा आर्टियल बि मेयर कबो आहे, एक्सटर्नल बि मेयर कबो आहे। यूजुअली असीं एक्सटर्नल मेयर कंदा आहियूं। सही। ऐं उन जे लाइ मुख़्तलिफ़ उमिरियुनि जो मुख़्तलिफ़ ब्लड प्रेशर आहे। ॿारनि जो ब्लड प्रेशर हिकिड़ो हूंदो आहे, एडोलिसेंट्स जो ॿियो हूंदो आहे, अडल्ट्स जो ॿियो हूंदो आहे, ओल्ड एज जो टियों हूंदो आहे। ठीकु आहे। त अहिड़े नमूने सां जेको जनरल फिगर आहे असांजी जनरल पॉपुलेशन जी, उहा या वरिती वई आहे त 140 अपान या अपान 90, उन खां घटि ब्लड प्रेशर 140/90 सिस्टोलिक एंड डायस्टोलिक जेको 90 खां उन खां, इहा माना हिकिड़ी पुराणी फिगर आहे। सही। हाणे उनखे थोरो चेंज करे हुननि इहा कयो आहे जिन खे डायबिटिक आहिनि या जेके क्रानिक किडनी डिज़ीज़ आहिनि उन्हनि खे 120/80 या उन खां घटि ब्लड प्रेशर मेंटेन करणु घुरिजे। सही। जेके उन खां मथे आहिनि उन्हनि खे प्री हाइपरटेंसिव उन्हनि लेबल कयो आहे। 140 खां मथे जेके आहिनि हाइपरटेंसिव आहिनि ऐं 180 खां मथे जेके आहिनि उहे जेको आहे सो इमरजेंसी में अचो था। त अहिड़े नमूने सां ब्लड प्रेशर ऐं ॿी हिकिड़ी नॉर्मल बि हूंदी आहे जेका आम माण्हुनि खे इन शइ जी शायदि ॼाण न हूंदी आहे, त जेॾीमहिल असीं एक्सरसाइज कंदा आहियूं, वॉक कंदा आहियूं या डोड़ंदा आहियूं या स्ट्रेस में हूंदा आहियूं, एक्सर्शन कंदासीं न ब्लड प्रेशर हुन में नॉर्मली वधंदो। सही। जेकॾहिं हूअं मिसाल आउं हींअर वेठो आहियां, मुंहिंजो हींअर 120/80 आहे ऐं हलणु शुरू करे ॾींदो 130 थींदो, अञा डोड़ंदुसि 140 थींदो, अञा जेकॾहिं कमांडो एक्शन कंदो 150-160 ताईं हली वेंदो, त उहो नॉर्मल हूंदो। ठीकु आहे। वरी जेमहिल आउं वेहंदुसि ऐं वरी 10 मिंटनि खां पोइ 5 मिंटनि जे अंदरि जेकॾहिं बेस लाइन ते टच नथो करे जेको 120/80 हो, त पोइ माना असीं हुनखे लेबल कंदासीं त हिन में हाइपरटेंसिव जूं ख़ुसूसियतूं आहिनि ऐं अॻियां हली इहो जेको आहे हाइपरटेंशन डेवलप करे सघे थो। ठीकु आहे। त अहिड़े नमूने सां असांखे 120 ऐं 80 इहो आइडियल रखणु घुरिजे, त इन खां हेठि रहे या एतिरो रहे त बहितर आहे। इन खां मथे जेकॾहिं आहे 120/80 खां 140/90 ताईं जेकॾहिं आहे त माण्हू उनखे सम्झे थी प्री हाइपरटेंसिव आहे। ठीकु आहे। ऐं उन में माण्हू प्रिकॉशन वठंदो रहे त उनखे घटाए 140 खां जेकॾहिं मथे आहे त पोइ त उहो जेको आहे हाइपरटेंशन में लेवल थी वेंदो। पोइ उन जा मुख़्तलिफ़ तरीक़ा आहिनि उन्हनि जे इलाज जा, उन्हनि जे प्रिवेंशन जा, उन्हनि जे हिसाब सां हर इंडिविजुअल जे हिसाब सां उहो अलॻि। अच्छा डॉक्टर ग़ुलाम अली, कंहिं ज़माने में इहो चयो वेंदो त इहा हाइपरटेंशन या ब्लड प्रेशर जी बीमारी वॾनि माण्हुनि जी बीमारी आहे, त इहो कॉन्सेप्ट हिन वक़्तु तव्हांखे लॻे थो त बिल्कुलु ठीकु आहे?
आउं सम्झां थो हींअर स्ट्रेस फैक्टर, छाकाणि अॻे इन करे कंसेप्ट इहो हूंदो त वॾनि माण्हुनि जी आहे त वॾनि माण्हुनि खे हाई प्रोटोफोलियो हूंदो, उन्हनि वटि स्ट्रेस घणी हूंदी, एडमिनिस्ट्रेटिव प्रॉब्लम हूंदा, ॿिया प्रॉब्लम हूंदा, मथां खां प्रेशर हूंदो, हेठनि ते जेको एडमिनिस्ट्रेटिव, इन करे स्ट्रेस में घणो रहंदा। सही। हाणे सूरत हाल अहिड़ी थी वई आहे जो कोविड-19 खां पोइ त ख़ासि करे स्ट्रेस लेवल जेका बेस लाइन आहे न उन खां तमामु मथे थी आहे। जेको गाॾे वारो आहे, जेको परचून ते वीचारो विकिणे पियो, उहो बि इन परेशानी में हूंदो त मूंखे जेको आहे मेडिकल अख़राजात कीअं पूरा कयां, लाइट जो खे कीअं मैनेज कयां, ग्राहकनि वारो इहो सामान खुटियो पिया, रोड था खोटे वठान, हिन मां निकिरी वञा कीअं वञा, मुंहिंजो कमु कीअं हले, सॼो वक़्तु स्ट्रेस में। घर पुठियां जेको आहे सूरत हाल छा हूंदी, उते खां फ़ोन अची वई, स्कूल मां स्टकअप थी वियो को ॿारु, उनखे खणी अचिणो आहे, त इहा टोटल स्ट्रेस जेका आहे न उहा वञी ब्लड प्रेशर खे थोरो वधाए थी। त हींअर जेको अॻी पाण क्लासिफिकेशन कंदासीं, हींअर बि क्लासिफिकेशन थी सघे थो साॻी हुजे, पर बेस लाइन वारो स्ट्रेस थोरो मथे थी वियो आहे, ऐं मथियां जेको आहे उहे अञा मथे हलिया आहिनि। ठीकु आहे, त उन जे हिसाब सां उन्हनि खे अञा घणो केयर करिणो पवंदो, पर अॻे जेको केयर ब्यूरोक्रेट्स कंदा उहो हींअर आम माण्हू खे करिणो पवंदो। डॉक्टर ज़हीर, हिकिड़े माण्हू खे ब्लड प्रेशर आहे, कहिड़ियूं अलामतूं हुन में आहिनि जंहिंमां हुनखे ख़बर पए त हू हाणे हाइपरटेंशन जो शिकार थी वियो आहे? मोर देन 90%, 90% या उन खां मथे जेके ब्लड प्रेशर जा मरीज़ आहिनि रिकॉर्डेड आहे, त उहे उन्हनि खे का ख़बर कान थी पए, यानी का अलामत ज़ाहिर न थी, एसिम्प्टोमेटिक हूंदो आहे, उनखे न हेडेक थींदो, न उनखे अखियुनि जी ॻराई थींदी, न उनखे छाती में सूरु थींदो, न साह थींदो, न कुझु कोन थींदो। 90% माण्हू, 90% या उन खां मथे। ठीकु आहे। बाक़ी जेके 10% आहिनि उन्हनि खे केॾी महिल अलामत अचनि थियूं, त हेडेक उनखे थी वियो, मथे जो मिसाल हा मथे जो सूरु अची वियो, या साह में उनखे सोढ़ थी, हलण महिल उनखे डिस्निया महसूसु थी, पेरनि ते सोज अची वई, या यूरिन उनजो घटि थी वियो, या बार बार उनखे यूरिन पियो अचे, त इहे अलामतूं केॾी महिल हुनखे ॾिसण में ईंदियूं, या हुनखे गुस्सो, थोरी थोरी ॻाल्हि ते चिड़चिड़ी तबियत थी वई आहे हुनजी, त इहे सूरत हालूं केॾी महिल 10% में ॾिसण में अचनि थियूं। या ओचितो हुनखे को स्ट्रोक थी वियो, सीवीए थी वियो, दिमाग़ी कारक माना कॉम्प्लिकेशन ब्लड प्रेशर थी, हार्ट अटैक थी वई, किडनी फेलियर थी वियो, या स्ट्रोक थी वियो, या अखियुनि में नज़र उनजी जेका वेही वई, इहे 3-4 शयूं जेके आहिनि उन्हनि मां ओचितो का हिकिड़ी में त पोइ ख़बर पवंदी ब्लड प्रेशर आहे। यानी इहो जो कॉम्प्लिकेशंस आहिनि जिन खां पोइ ख़बर पवंदी त मतिलबु हिन जो जेको रीज़न उहो हाइपरटेंशन हुयो। अच्छा डॉक्टर गुलाम अली, जेंडर डिस्क्रिमिनेशन आहे छा किथे? ईअं न आहे त मर्दनि में कुझु वधीक इंसिडेंस आहे ख़वातीन में ब्लड प्रेशर जो, या तक़रीबन रेशो बराबरि आहे हाइपरटेंशन जो? रेशो तक़रीबन मर्दनि में वधीक ई हूंदो आहे, इन जे करे जो मर्दनि में 2 शयूं आहिनि, हिकिड़ो त आउटडोर जी स्ट्रेस जेका उन्हनि में वधीक आहे, उन करे ब्लड प्रेशर उन्हनि में थोरो वधीक पवंदो आहे। औरतुनि में वरी ब्लड प्रेशर तॾहिं थोरो वधीक रेशो अचे थो जॾहिं उन्हनि में प्रेगनेंसी वारो हिसाबु अचे थो, शादी कनि थियूं, प्रेगनेंसी या ओबेसिटी वारो एलिमेंट अचे थो, 2 फैक्टर जिन में औरतुनि में अचनि था त पोइ ब्लड प्रेशर उन्हनि जो शूटअप थी वञे थो, वरना उन्हनि में इंसिडेंस घटि आहे एज़ कम्पेरेटिवली टू दी मेल। मेल में त ईअं ॾिसंदो जेके ओबीस न बि हूंदा त ब्लड प्रेशर वधीक हूंदो, पोइ उन्हनि में ख़ानदानी विरासत बि थी सघे थी, उन जो डाइट जो बि थी सघे थो, एनवायरमेंटल कंडीशन बि थी सघे, मुख़्तलिफ़ उन जा सबब आहिनि, पर मेल्स में कंपेरेटिवली थोरो वधीक आहे। ईअं चई सघो था त 2:1 वारो रेशो हली सघे थो, 2 जेकॾहिं मेल हूंदा त हिकिड़ी फीमेल अफेक्टेड ब्लड प्रेशर सां थी। ठीकु आहे। अच्छा डॉक्टर साहब, पंहिंजी गुफ़्तगू पाण जारी रखंदासीं, इन ते इहो बि तव्हां खां सवाल करिणो आहे मूंखे त जेके फैक्टर्स आहिनि हाइपरटेंशन जा, जेके मॉडिफाइबल या नॉन मॉडिफाइबल फैक्टर्स आहिनि, उहे केतिरो हिन बीमारी में हिसो हिन जो आहे, ऐं उन खां पोइ इहे शयूं कहिड़े नमूने सां असां मैनेज करे सघूं था। पर मूंखे हिकिड़ी नंढड़ी साई वठणी आहे, साई खां पोइ ईंदासीं त पाण गुफ़्तगू खे जारी रखंदासीं। व्यूअर्स, प्रोग्राम में नंढड़ी साई, जल्दी था मोटूं, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक व्यूअर्स, प्रोग्राम में नंढड़ी साई खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं। असां सां गॾु आहिनि डॉक्टर गुलाम अली मेमन, पाण कंसल्टेंट कार्डियोलॉजिस्ट आहिनि, सिक्योरिटी फोर्सिस हॉस्पिटल दमाम, सऊदी अरेबिया में। डॉक्टर साहब, ब्रेक खां पहिरीं पाण गुफ़्तगू कई पई त इन जा जेके फैक्टर्स आहिनि उन में पोइ मॉडिफाइबल या नॉन मॉडिफाइबल फैक्टर्स कहिड़ा आहिनि जेके हाइपरटेंशन जो सबबु बणिजनि था? जी बिल्कुलु, इन में 2 शयूं त जेके मॉडिफाइबल आहिनि उन्हनि ते मुंहिंजे ख़्याल में कंसंट्रेट करणु घुरिजे। त जीअं हिकिड़ी ओबेसिटी आहे, वज़न आहे, थोल जो इहो थींदो त असांखे BMI ॾिसणो पवंदो, त हाइट ऐं वेट जी जेका फार्मूला असां कढंदा आहियूं, त उन में 25 खां BMI घटि हुजणु घुरिजे। माना जेकॾहिं एवरेज कंहिंजी 5.7 आहे,
5 फुट 7 इंच 8 इंच उनजी Height हाइट आहे। आहे त उन जे हिसाब सां उनजो वज़न 70 खां घटि किलोग्राम हुअणु घुरिजे। ठीकु आहे। उन जे टारगेट माना रैंडमली हिकिड़ो, पर उहो साइंटिफिक वे में इहो ई आहे त हाइट सेंटीमीटर में करे किलोग्राम में कंदव त ॿिए मां निकिरी ईंदो उन जे हिसाब सां। ठीकु आहे। 25 खां घटि रखिजे आइडियली। भला जेकर उन खे माण्हू घटि नथो करे सघे कंहिं सबब जे करे त पोइ ॿियो फैक्टर उन जो आहे त डाइट ते जेको आहे सो स्ट्रिक्टली कंट्रोल करे ऐं उन में हाई साल्ट डाइट वारे खां अवॉइड करे, माना जीअं ॿाहिरियां फास्ट फूड आहिनि जंहिंमें लूणु घणो इस्तेमालु थिए थो उन खां जी जी, जीअं पिकिल आहे मिसाल, जीअं अचार आहे या फ्रेंच फ्राइज़ आहिनि या ॿियूं अहिड़ियूं शयूं जिन में लूणु जो इस्तेमालु थिए थो, ठीकु आहे। लूण खां थोरो अवॉइड कयो वञे। ठीकु आहे। ऐं 3 नंबर ते जेके आयल वारियूं शयूं आहिनि या सेचुरेटेड फैट आहे, जीअं मखणु आहे, गिहु आहे, अहिड़े क़िस्म जूं या मिठाइनि में जेको इस्तेमालु थिए थो त उन खां थोरो अवॉइड कजे। त जीअं कोलेस्ट्रॉल जे करे, ऑयल जे करे, उन्हनि जे करे जेको हाई कैलोरिक डाइट आहे, जो असांजी एक्टिविटी एतिरी कान्हे, ओबेसिटी अॻु में ई जजी लॻी पई आहे, उन खां पोइ वरी जेकॾहिं डाइट बि जेकॾहिं रिच हूंदो त उन सां ओबेसिटी अञा वधंदी, ब्लड प्रेशर अञा वधंदो ऐं अञा फ़क़ति ब्लड प्रेशर न, पोइ उन में डायबिटीज़ जा चांसिस बि वधे था वञनि, उन में ॿियनि बीमारियुनि जा बि चांसिस वधे था वञनि। फ़क़ति ब्लड प्रेशर हिकिड़ो आइसोलेटेड शइ कान्हे, उन सां गॾु ॿियूं शयूं बि आहिनि। मिसाल जेकॾहिं ब्लड प्रेशर थोरो वधी वियुसि, कोलेस्ट्रॉल थोरो वधीक हूंदुसि, थी सघंदो इस्कीमिक हार्ट डिज़ीज़ इन थी वञे, त उन खां बि अवॉइड करण जे लाइ ज़रूरी आहे त यानी पोइ हार्ट अटैक जो ख़तरो। हा, हार्ट अटैक जो ख़तरो थी वेंदो। ठीकु। त उन लाइ ज़रूरी आहे त माण्हू जेके मॉडिफाइबल रिस्क फैक्टर्स आहिनि, हिकिड़ो त हूंदो आहे मिसाल जीअं सेक्स आहे, माण्हू मेल आहे, हाणे मेल मां फीमेल त कोन्ह थी सघंदो, मेल जेको ई आहे उहो नॉन मॉडिफाइबल आहे, पर जेकॾहिं स्मोकर आहे त हाणे उहो मॉडिफाइबल आहे, उहो बंदि करे सघे थो। यानी स्मोकिंग, हा, जेके तमाकू नोशी आहे या सिगरेट तमाकू नोशी आहे, हुको पीए थो या शीशो पीए थो या सिगरेट पीए थो या ॿियो को तमाकू इस्तेमालु करे थो त उनखे बंदि करे छॾे। सही। त तमाकू बंदि करण जो बि हिकिड़ो माण्हूअ जे पंहिंजी विल पावर सां वॾो तालुक़ु हूंदो आहे साइकोलॉजिकली। जेकॾहिं इंसानु इरादो करे त हीअ शइ मूंखे छॾणी आहे ऐं पोइ उन जे लाइ का डेट मुक़ररु करे, मिसाल फॉर का सुठी डेट आहे, हुनजी बर्थ डेट आहे या हुनजी ग्रेजुएशन जी डेट आहे या हुन ॿार जी जेका शादीअ जी आहे, त जेका बि हुनजे लाइ सुठो लम्हो आहे उन डेट खे फिक्स करे ओसी ताईं पंहिंजो पाण खे मेंटली प्रिपेयर करे फलाणी तारीख़ ते मूंखे स्टक आउट करिणो आहे, तेसि ताईं हा, तेसि ताईं भली हुनखे घटि कंदो हुजे करे उन डेट ते जेको आहे स्टक आउट करे छॾे उनखे। ऐं उन जे लाइ बहितर तरीक़ो इहो हूंदो आहे त जेकॾहिं उन ॾींहं में हिकिड़ो रोज़ो रखी छॾे, मिसाल नफ़ली रोज़ो, छा असां वटि सऊदी अरब में तमामु इहो आम फैल कयो वेंदो आहे त ख़मीस ऐं सूमर जो रोज़ो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत बि आहे ऐं उहो आम माण्हू रखंदा आहिनि, नफ़ली रोज़ो रखंदा आहिनि मस्जिदुनि में, ख़ासि करे मग़रब खां पोइ। हाणे त कोरोना खां पोइ प्रोटोकॉल कुझु चेंज थी वियो आहे, पर इफ़्तार जो इंतज़ाम हूंदो आम मस्जिदुनि में हर माना गैर रमज़ान में। असां वटि त हिते फ़क़ति रमज़ान में ई रोज़े जो आहे हिसाब किताब, पर होॾां वञण खां पोइ असांखे ख़बर पई त न, रमज़ान गैर रमज़ान में बि रोज़ा जेको आहिनि सो ख़मीस ऐं सूमर वारो बाक़ाइदे रखंदा आहे। पोइ सुनती ख़बर बि उते वञी पई त हीअ सुनती रोज़ो आहे, पोइ अल्हम्दुलिल्लाह असां पोइ रखंदा आहियूं, कॾहिं कॾहिं मौक़ो मिलंदो आहे त ड्यूटी तमामु उते सख़्तु हूंदी आहे उन जे हिसाब सां, पर वरी बि उते फैसिलिटेट तमामु घणो कंदा आहिनि उन हिसाब सां, त रोज़े जी बि उते सुठी। त रोज़ो बि उन में माण्हू करे सघे थो। रोज़ो प्लान करण सां छा थींदो त हुनखे ॿाड़ न लॻंदी सिगरेट, छाकाणि त हू ई NPO हूंदो, त इहे बि शयूं इंसान खे एनकरेज करे सघंदियूं लाइफ स्टाइल मॉडिफिकेशन। बहितरीनु ॻाल्हि। यानी हिकिड़ो त इहो तमाकू नोशी। अच्छा, मूंखे काइंडली मां इहो जेको अल्कोहल जो इस्तेमालु आहे उहो हाइपरटेंशन या ब्लड प्रेशर ते उनजो केतिरो असरु थिए थो? अल्कोहल सां ब्लड प्रेशर तक़रीबन 2 to 4% वधियो वञे। जेकॾहिं हिकिड़े माण्हूअ जो मिसाल ब्लड प्रेशर आहे 130/80, अल्कोहल शुरू कयो आहे त हुनजो 6-8 महीननि खां पोइ 138 खे 134 खे वञी टच कंदो, मतिलबु छाकाणि त हा उन जा पंहिंजा हिकिड़ा हाइपरटेंसिव इफेक्ट बि आहिनि ऐं ॿियो अल्कोहल बि हिकिड़ी एनर्जी आहे। जीअं 4 एनर्जियूं आहिनि, 3 एनर्जियूं असां सभु ॼाणूं था त हिकिड़े कार्बोहाइड्रेट आहिनि निशास्ता, ॿियो प्रोटीन आहिनि, 3 फैट्स, पर चौथों अल्कोहल बि आहे। अल्कोहल बि हिकिड़ी एनर्जी आहे, उन जे हिसाब सां त उहो बि वञी ओबेसिटी वधाईंदो। तव्हां ॾिसंदो जेके बि अल्कोहल हूंदा माण्हू घणो करे ओबीस हूंदा, ओवरवेट हूंदा, उन जे हिसाब सां त उन में बि ताक़त तवानाई आहे उन जे। त उन खे अवॉइड करण सां 3-4 शयुनि जो हुनखे फ़ाइदो पवंदो। हिकिड़ो त फ़ाइदो हुनखे इहो पवंदो त हू जेको साइकोलॉजिकली जेके माण्हू में अप्स डाउन अचनि थियूं, स्ट्रेसिस अचनि थियूं,
ऐं जेके कॉम्प्लिकेशन उन अचनि उन खां बची वेंदो, हू हिकिड़ो पीसफुल एनवायरमेंट में रहंदो, दिमाग़ हुनजो। ॿिए नंबर ते ब्लड प्रेशर हुनजो घटि रहंदो, ओबेसिटी हुनजी घटि रहंदी ऐं इहे सूरत हालूं हुन जूं घटि रहंदियूं। छाकाणि त अल्कोहलिज़म में न फ़क़ति इहो मेडिकल हिकिड़ो थिए थो, सोशल इशूज़ बि अचनि था। सही, बिल्कुलु। हाणे इरिटेशन, ओवर ड्राइविंग ऐं रॉन्ग ड्राइविंग ऐं जेको कंसंट्रेशन ड्राइविंग जे दौरान या बाक़ी कमनि में जेका कंसंट्रेशन नथी रहे, इन जे करे नथी रहे, उन खां उहे पोइ social- माण्हुनि सां जेको आहे सो झगड़ालू तबियत, इहे कुझु जेके हुन में चेंजिस ब्रेन में अचनि थियूं, एंटी सोशल बिहेवियर, इहे सभु हुन में अचनि था, जंहिंजे करे बि उनखे डिस्करेज कयो वियो आहे साइंटिफिकली। ठीकु आहे। अच्छा डॉक्टर साहिब, मूंखे इहो ॿुधायो त नॉर्मली फ्लक्चुएशन जेका ब्लड प्रेशर में अचे थी, यानी उहा कहिड़ी उमिरि में शुरू थी थिए? नॉर्मली पहिरीं त हिकिड़ी एडोलिसेंट जेका टीनेजर्स जेके असीं चवंदा आहियूं, मिसाल 13, 14, 15 खां वठी वेंदे 19 ताईं जेका अची वई, इन में ब्लड प्रेशर तक़रीबन 110, 115 सिस्टोलिक, डायस्टोलिक 70, 80, 80 ताईं रहंदो। ठीकु आहे। उन खां पोइ 19 खां पोइ वञी स्टेबिलिटी ईंदी आहे, माना इहा ग्राफ असांजी हीअं हेठां खां पैराबोलिक मथे चढ़ंदी आहे, ठीकु आहे। चढ़ी उन खां पोइ प्लेटू ते ईंदी आहे। हाणे माना हू 20 खां वठी वेंदे 40 ताईं, ए 20 इयर्स हुनजा, इहे हुनजा प्लेटू हूंदा, माना 120, 130 एसी ताईं ब्लड प्रेशर। ठीकु आहे। 40 ते जेॾी महिल पहुतो या उनखे क्रॉस कई, हाणे उन ब्लड प्रेशर वरी मथे चढ़णु शुरू थींदो, शूटअप थिए पियो। शूटअप थियणु थींदो, ख़ासि तौर ते सिस्टोलिक। सिस्टोलिक उहे माण्हू जेके मथियूं आमतौर मथियूं प्रेशर, मथियूं ब्लड प्रेशर हुनजो वधणु शुरू थींदो। ठीकु आहे। ऐं जीअं 70 खां मथे हली वियो त मथियूं ब्लड प्रेशर हुनजो 170 हूंदो, हेठियूं ब्लड प्रेशर हुनजो 80 हूंदो। इन करे उनखे आइसोलेटेड सिस्टोलिक हाइपरटेंशन ख़ासि करे ओल्ड एज में इहो वधीक थींदो आहे, त उन्हनि जो वरी इलाजु अलॻि सां फ़क़ति, छाकाणि उन में ब्लड वेसल्स जेके आहिनि उनजी इलास्टिसिटी घटि थी वेंदी आहे, जेके पाइप वांगुरु जी फ्लैक्चुएट हूंदियूं आहिनि ब्लड वेसल्स नौजवाननि जूं, उहे पीढ़ीअ में स्टिक थी वेंदियूं आहिनि, जहिड़ो लेड पाइप थी वञे, त उनजे करे प्रेशर खे उहो जेको आहे सो फ्लैक्चुएशन कोन ॾेई सघंदी, त सिस्टोलिक ब्लड प्रेशर उन में वधी वेंदो। ठीकु आहे। अच्छा, मूंखे हाणे इहो बि यकीनन असीं चाहींदासीं, असांजा व्यूअर्स बि चाहींदा, त अहिड़ी सूरत हाल में जेकॾहिं ब्लड प्रेशर ईअं थी थो वञे त तव्हां छा सजेस्ट कंदव त पंहिंजे ब्लड प्रेशर खे कॾहिं मॉनिटर कराइणु खपे? ब्लड प्रेशर लाइ ज़रूरी आहे त माण्हू जेकॾहिं हेल्थ चेकअप, जेको असां वटि एतिरो रवाजु कोन्हे, पर मुंहिंजे ख़्याल में कोविड खां पोइ माण्हुनि में अवेयरनेस काफ़ी वधी आहे, ऐं हेल्थ चेकअप जे लिहाज़ खां हर 6 महीने खां पोइ, हर साल खां पोइ घटि में घटि हिकिड़ो दफ़ो 2 दफ़ो ब्लड प्रेशर रूटीन जी, हाणे त अॼुकल्ह त इहे ऑटोमेटिक अची विया आहिनि ब्लड प्रेशर जेके इंस्ट्रूमेंट, जंहिंमें डॉक्टर जी बि ज़रूरत कान थी पए, तई रुगो लॻाए हुनखे 1 टच आहे हुनखे कयो त तव्हांखे ब्लड प्रेशर रीडिंग ॿुधाईंदो, त उन जे हिसाब सां बि माण्हू ॾिसे, हिकु दफ़ो चेक करे, या किथे हेल्थ केयर में वञे थो त हिकु दफ़ो ब्लड प्रेशर चेक कराए छॾे, पर उन जो तरीक़ो इहो आहे त यकदमि चेक न कराए, जीअं किथे हेल्थ केयर में वञे थो त घटि में घटि 10 मिंट 15 मिंट रेस्ट करे उते वेही आराम सां पोइ चेक कराए। जेकॾहिं यकदमि कराईंदो त थी सघे थो उन ब्लड प्रेशर वधीक अचे ऐं स्ट्रेस में सम्झे थो मूंखे ब्लड प्रेशर आहे, पोइ वरी कुझु उन सां दवाऊं या ॿियूं क़िस्म या ख़ौफ़ हुन में वधी वञे, या ॿियनि दोस्तनि खे वञी चवंदो यार ब्लड प्रेशर चेक ई न कराइजो, हिननि जूं मशीनूं ख़राबु वञे या इनमें ईअं, ऐं अहिड़े पोइ मिसकंसेप्शन शुरू थिए। हालांकि उन में मिस्टेक पंहिंजी ई हूंदी आहे त हुन जल्दीअ में चेक करायो, छाकाणि ओॾी महिल उहो एक्सरसाइज़ करे ॿाहिरां आयो, कॉन्शियस हूंदो, एग्ज़र्शन हूंदी। अच्छा, पाण गुफ़्तगू जारी रखंदासीं, पर वरी मूंखे ब्रेक लाइ चए पियो वञे, नंढी हिकिड़ी साई वठंदासीं, उन खां पोइ पाण गुफ़्तगू जारी रखंदासीं। व्यूअर्स, प्रोग्राम में वरी नंढड़ी साई खां पोइ जल्दी था मोटूं, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक व्यूअर्स। प्रोग्राम में नंढड़ी साई खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं ऐं असां सां गॾु आहिनि डॉक्टर ग़ुलाम अली मेमण, पाण कंसल्टेंट कार्डियोलॉजिस्ट, दिलि जी बीमारियुनि जा माहिर आहिनि ऐं पाण हिन वक़्तु कमु कनि पिया सिक्योरिटी फोर्सिस हॉस्पिटल दमाम सऊदी अरेबिया में। अॼु असां सां गॾु प्रोग्राम में शामिल आहिनि ऐं असां गुफ़्तगू कयूं पिया हाइपरटेंशन, हाई ब्लड प्रेशर, या जंहिंखे आम तौर ते साइलेंट किलर या ख़ामोश कातिल चयो वञे थो। डॉक्टर साहिबु, हाणे इन जी थोरी मैनेजमेंट ते था अचूं त अहिड़ी सूरत हाल में इन जी मैनेजमेंट जे लाइ तव्हां छा एडवाइस कंदो त कहिड़े ब्लड प्रेशर ते कीअं मैनेजमेंट आहे? हिकिड़ो त ब्लड प्रेशर जी असीं 2-3 शयुनि खे ॾिसंदा आहियूं, त ब्लड प्रेशर सां गॾु बि हुनखे ॿियूं के बीमारियूं आहिनि, मिसाल हू डायबिटिक आहे, मिसाल हुनजी किडनीअ जो प्रॉब्लम आहे, मिसाल औरत प्रेग्नेंट आहे, या
हुनखे को ॿियो प्रॉब्लम आहे, स्ट्रोक पहिरीं थी चुको आहे, कॉम्प्लिकेशन या आई जो प्रॉब्लम आहे, जेकॾहिं आइसोलेटेड फ़क़ति ब्लड प्रेशर आहे, ॿियो को बि हुनखे बीमारी कान्हे, ऐं उन में ॾिसंदा थी फिगर केतिरी आहे। ब्लड प्रेशर पहिरियों जेकॾहिं फ़र्ज़ु करे हुनजो 140/90 आयो आहे या 150/100 आयो आहे, हाणे उहा रीडिंग मूं वटि आई, पोइ मूं वटि अचण खां पोइ आउं उनखे सोचींदुसि त मिसाल हाणे हीउ वाक़ई हिन जो रियली ब्लड प्रेशर हाई आहे या हॉस्पिटल विज़िट करे या मेडिकल एटमॉस्फेयर करे, जंहिंखे असीं वाइट कोट हाइपरटेंशन बि चवंदा आहियूं, उन जे करे ब्लड प्रेशर वधी वियो आहे। पोइ उन जे लाइ वरी असां वटि तरीक़ो हूंदो आहे त असीं हुनखे लॻाईंदा आहियूं एम्बुलेटरी बीपी अपरेटस, ABP हुनखे जंहिंखे चवंदा आहियूं, उहो हुनखे 24 आवर्स ऑटोमेटिकली हाफ आवर खां पोइ उहो ब्लड प्रेशर चेक कंदो रहंदो आहे, हुनखे लॻाए ॾींदासीं, हुनखे चवंदासीं हाणे हली वञु घरु, ऐं जेको तुंहिंजो रूटीन आहे उनखे वञी फॉलो कर। माना जेकॾहिं ड्यूटी तूं कंदड़ आहीं या कुझु घर में कमु करी थी या औरत आहे या मर्द आहे, जेको बि आहे हुनखे ॾींदासीं, लॻाए ॾींदासीं, ॿिए ॾींहुं हुनखे कंप्यूटर में लॻाए ॾिसंदासीं त स्लीप जे दौरान हुनजो ब्लड प्रेशर केतिरो, अवेक जे दौरान हुनजो ब्लड प्रेशर केतिरो, हलण जे दौरान हुनजो केतिरो, पोइ जेकॾहिं उन में मिसाल जेकॾहिं असां 20 रीडिंगूं आहियूं ऐं उन खां पोइ 20 में हिकिड़ी या 2 रीडिंग फ़क़ति वधीक आहे, बाक़ी सभु रीडिंगूं नॉर्मल आहिनि, ऐं सुम्हण जो ब्लड प्रेशर 120/80 खां घटि आहे, त पोइ उनखे असीं ब्लड प्रेशर एंटी हाइपरटेंसिव दवाऊं शुरू कोन कंदासीं। यानी रेस्ट में ख़ासि तौर ते जेकॾहिं उनजो ब्लड प्रेशर नॉर्मल रेंज में आहे त पोइ कंहिं बि क़िस्म जी दवा जी ज़रूरत कान्हे, पोइ उनखे लाइफ स्टाइल मॉडिफिकेशन ते रखंदासीं फ़क़ति, त भई तूं पंहिंजी वेट घटाए, पंहिंजे डाइट खे कर, एक्सरसाइज खे पंहिंजे लाइफ स्टाइल में शामिल कर, जेकॾहिं स्मोकिंग करे थो स्मोकिंग जी स्टॉप कराईंदासीं, वेट जेकॾहिं उन 80 किलोग्राम आहे त 70 ताईं खणी ईंदासीं, ऐं जेकॾहिं ॿियनि शयुनि में हू जेकॾहिं बदपरहेज़ी करे पई त उहा मिसाल जे फ़र्ज़ु कर त स्मोकिंग आहे या स्ट्रेसफुल जॉब आहे हुनजो, जेको डबल जॉब करे थो को, त उनखे बि एडवाइस कंदासीं त कोशिशि करे सिंगल जॉब कर, ऐं एक्सरसाइज़ जेकॾहिं नथो करे त उनखे एक्सरसाइज़ जो प्रोटोकॉल माण्हुनि खे आउं हिकु दफ़ो वरी एडवाइस कंदुसि, जेको अमेरिकन हार्ट एसोसिएशन वारनि जी रिकमेंडेशन बि आहे त 40 मिनट्स 5 days a week, 5 ॾींहं हफ़्ते में 40 मिनट हलणो आहे, पर हलणो आहे बुख में, मानीअ खां पहिरीं। असांजा माण्हू ख़ासि करे चवंदा आहिनि मानी राति खाइण खां पोइ यार थोरी मानीअ खे हज़म करण लाइ, इहा जेको आहे त छा मानीअ खां पोइ सॼो ब्लड जेको आहे सर्कुलेशन हलियो वेंदो आहे GI ॾे, ठीकु आहे, स्टमक ॾे, इंटेस्टाइन ॾे, मानीअ खे हज़म करण जे लाइ, उन जे हिसाब सां हार्ट खे बाक़ी मसल्स खे ब्लड घटि अवेलेबल हूंदो आहे, त उन जे हिसाब सां उन जो प्रोटोकॉल इहो आहे त बहितर अहिड़ा माण्हू जिन खे इस्कीमिक हार्ट डिज़ीज़ अंडरलाइंग हूंदी या थोरी बि हूंदी न, उहे मानीअ खां पोइ जेकॾहिं हलंदा त उनखे चेस्ट पेन थी पवंदो ऐं नुक़सानकार आहे। बहितर इहो आहे त मानी जेॾी महिल खाई ताईं 4 कलाक गुज़री वञनि मानीअ खे, पोइ भली ताईं हलो, या सुबुह जो टाइम आहे, मिसाल असर मगरब जो टाइम आहे, मानी जो टाइम आहे ई कोन्हे, अहिड़े नमूने सां इशा खां पोइ जो टाइम आहे वॉक करे पोइ ताईं मानी खाओ, या फजर खां पोइ जो टाइम आहे, या को अहिड़ो टाइम रखो जेको मानी खाधल तव्हांजी न हुजे, पेट ख़ाली हुजे, 4 कलाक घटि में घटि। ठीकु आहे। अच्छा, हाणे जीअं तव्हां एक्सरसाइज़ जी ॻाल्हि कई आहे, वॉक जी ॻाल्हि कई आहे, त हिकिड़ो त तव्हां एडवाइस कयो था त ख़ाली पेट इहो करिणो आहे, ॿियो वॉक करण जे लाइ पर मिनट पर सेकेंड केतिरी असांजी जेके आहिनि स्टेप्स हुजनि जंहिंखे तव्हां एडवाइस कंदो? जी जी, उन जो हिकिड़ो प्रोटोकॉल आहे, त असां वटि जेको कार्डियोलॉजी में यूज़ कंदा आहियूं असीं, 220 माइनस एज, 220 माइनस एज, मिसाल फ़र्ज़ु करियो तव्हांजी उमिरि आहे 50 साल, ठीकु आहे त लॻे थो यंग था, पर 50 साल फ़र्ज़ु करियो 50 ईयर्स आहे, 50 ईयर्स आहे त 50 ईयर 220 माइनस 50, त उन हिसाब सां थींदो घणो थींदो 70, त 170 इहो तव्हांजो आहे हार्ट रेट 100%, ठीकु आहे, माना टारगेट जेको हार्ट रेट आहे मैक्सिमम तव्हांजो एज प्रेडिक्टेड मैक्सिमम हार्ट रेट उनखे असीं चवंदा आहियूं, त एज सां उनजो प्रेडिक्टेड हार्ट रेट केतिरो हूंदो, जेतिरो यंग हूंदो ओतिरो उनजो हार्ट रेट वधीक हूंदो, मिसाल हिकिड़ो 20 ईयर्स जो आहे त उनजो हूंदो 200, तव्हां 50 में अची वियो त तव्हांजो थी वियो 170, ठीकु आहे, ऐं जे 60 में अची वियुसि त मुंहिंजो थी वियो 160, ठीकु आहे, त 160 आहे 100%, त घटि में घटि 85% तव्हांखे अचीव करिणो आहे हार्ट रेट, सही, त हींअर ऐप बि अची विया आहिनि काफ़ी मोबाइलुनि में या स्मार्ट वॉच में अची वेंदा आहिनि, जेॾीमहिल ताईं पंधु कंदा आहियो त पंधु करण सां तव्हांजो हार्ट रेट वधंदो, हार्ट रेट वधंदो त उनखे स्ट्रेस पई अचे हार्ट खे, हाणे उहा स्ट्रेस एतिरी अचणु घुरिजे त घटि में घटि 85% तव्हां हार्ट रेट अचीव कयो, माना मुंहिंजो जेकॾहिं 160 आहे 100% त 85 तक़रीबन वञी थींदो 145 या 150, 145 ताईं जेसि ताईं मुंहिंजो हार्ट रेट नथो पहुचे
एसी ताईं माना मूं सभु ऑप्टीमल एक्सरसाइज कई आहे, ऑप्टीमल एक्सरसाइज कान कई आहे। ठीकु आहे। जेसि ताईं उहा स्ट्रेस आउं न ॾींदुसि तेसि ताईं दिलि में जेके कोलेट्रल्स नयूं जेके शरियानूं पैदा थींदियूं आहिनि, तव्हां ॾिसंदा आहियो जेको वणु कटे छॾिबो आहे त वरी पासे खां ॿी पाड़ू फुटियो। ठीकु आहे। त दिलि जो बि इहो ई उसूल आहे, कुदरत जो उसूल हर जॻह ते साॻियो आहे। सुभान अल्लाह। छाकाणि रब सभिनी जो हिकिड़ो ई। सुभान अल्लाह। त उन जे हिसाब सां दिलि में बि का हिकिड़ी शरियान जेकॾहिं थोरी बंदि थी थिए ऐं उहो माण्हू पंधु कंदो रहे थो त हुन जी वरी नयूं शरवानियूं खुलनि जेके हुनखे कुदरती बाईपास करे विझंदियूं, पोइ हुनखे बाईपास सर्जरी ते एंजियोप्लास्टी ते वञण जी का ज़रूरत ई कान पवंदी। जेकॾहिं जेतिरी कोलेटरल सर्कुलेशन हुनजी वधी ओतिरो हुनजे लाइ हार्ट खे प्रोटेक्टेड थींदो। ईअं ई आहे जीअं घर में हिकिड़ो माण्हू हिकिड़ो पघार वारो हुजे ऐं ॿिए घर में 5 पघार वारा हुजनि, हिकिड़ो जेकॾहिं बंदि थी वेंदो त चई जा हलंदा पिया घर ते को असरु कोन। ठीकु आहे। त शरियान बि जेकॾहिं रत जी हिकिड़ी आहे उहा बंदि थी वई सही त यकदमि हार्ट अटैक थींदो ऐं फाटल हूंदो। पर जेकॾहिं हले थो माण्हू जेको पंधु करे थो पोरियत आहे त उन जूं कोलेट्रल तमामु घणियूं, हिकिड़ी बंदि थी वेंदी ॿी हलणु शुरू थी, ॿी बंदि थी वेंदी 3 हलणु शुरू। सुभान अल्लाह। ठीकु आहे। अच्छा, मैनेजमेंट जे हवाले सां हिकिड़ो त इहो करिणो आहे त भई तव्हांखे पंहिंजे ब्लड प्रेशर खे उहो तव्हां पंहिंजे घर में उनखे मॉनिटर कयो या कंहिं डॉक्टर वटि वञी तव्हां उनजी मॉनिटरिंग करायो। ऐं इन जे लाइ मूंखे इहो बि काइंडली यानी असां बि चाहींदासीं, असांजा व्यूअर्स बि चाहींदा त जेका असांजी लाइफ स्टाइल मॉडिफिकेशन आहे उन लाइफ स्टाइल मॉडिफिकेशन में असांखे छा छा करण जी ज़रूरत आहे? लाइफ स्टाइल मॉडिफिकेशन में 3-4 शयूं माण्हू मॉनिटर करे मथां खां वठी। हिकिड़ो त उन में ॾिसे त सराउंडिंग्स में हुनजो जेको कमु आहे, फ़र्ज़ु कर त हिकिड़ो माण्हू टीचर आहे, हिकिड़ो माण्हू मेडिकल स्टूडेंट आहे, हिकिड़ी औरत आहे जेको घर में कमु करे थी। हर कंहिंजो अलॻि अलॻि माहौल आहे, हर अलॻि अलॻि एनवायरमेंट आहे। उन में ॾिसे त उन माहौल में रही करे ऐं आऊं स्ट्रेस खे कीअं थी मैनेज, पहिरियों आहे मैनेजमेंट जेको आहे स्ट्रेस मैनेजमेंट आहे। त स्ट्रेस हुन ते जेको प्रेशर अचे थो उन खे मैनेज करिणो आहे, उन में पैनिक न आहे करिणो। मिसाल जेकॾहिं का बैड न्यूज़ अची वई त उन खे मैनेज करिणो आहे। सही आहे। हाउ टू मैनेज, इहा माना स्किल आहे। यानी इहा स्किल हुजणु खपे मैनेजमेंट। हा, मैनेजमेंट जी। त मिसाल जेकॾहिं स्कूल जो टीचर आहे, उन्हनि ॿारनि को सुपरविजन ते केरु अची वियो या को कोर्स एक्स्ट्रा उन्हनि खां कराइनि था त उनखे मैनेज करे। सही। मैनेज करण सां उनखे कंफर्ट मिलंदो। अहिड़े नमूने सां ॿियूं जेके शयूं ॾिसे थो जेके हेल्थ लाइ हुन जूं एडवर्स हुन में हेल्थ हैज़र्ड्स आहिनि। ठीकु आहे। मिसाल जेकॾहिं फ़र्ज़ु कयो त हुननि जे घर में जेको ऑयल इस्तेमालु थिए पियो या ॿी का शइ इस्तेमालु थिए पई, उन जी क्वालिटी जेका आहे सा कंप्रोमाइज़ आहे। या जेको आहे सो बाज़ार जूं शयूं इस्तेमालु थियनि थियूं जिन जी क्वालिटी जी ख़बर ई कान्हे। सही। ॿार जेके इस्तेमालु उन्हनि ते बि कंट्रोल करिणो आहे। 3 नंबर ते पंहिंजी वेट, वज़न खे वेट कॉन्शियस हुजे माण्हू। घटि में घटि त महीने में हिकिड़ो दफ़ो औरतुनि खे मर्दुनि खे वज़न करणु घुरिजे पंहिंजो, त वज़न हुननि जो केतिरो आहे। सही। त वज़न सां छा थींदो, माण्हू खे कुझु न कुझु आइडिया थींदो वेंदो त अॻे महीने मुंहिंजो 70 हो, हींअर 74 थी वियो आहे, 75 थी वियो आहे, अञा थोरो अॻियां वेंदो मिसाल 80 थी वियो त हू चवंदो यार 2 महीने 3 महीने में 8 किलोग्राम 10 किलो। त घटि में घटि हुनखे हिकिड़ो फ़िक्रु ज़रूरु थींदो त हीउ मूं 5-6 महीननि में छा थियो आहे। दावतूं थी वञे, हीअ जीअं मिसाल असीं वेकेशन ते हलिया हुआसीं हाणे, त हाणे ज़ाहिर आहे दावतूं इलाही थी वयूं त हुन में वेट वधी वई। सही। त वेट वधी वई त वेट वधे त केतिरो बि कंट्रोल करे माण्हू, पर उहा थोरी वधंदी। जेका थोरी वधंदी उनखे वरी माण्हू ते वञण खां पोइ एक्सरसाइज़ करे उनखे न्यूट्रलाइज़ करे वरी बेस लाइन ते खणी। ठीकु आहे। अच्छा, हाणे मूंखे मां इहो बि चाहींदुसि छाकाणि त तव्हां केॾहनि सालनि जो अर्सो थी वियो आहे सऊदी अरब में कमु कंदे, तव्हां एॾी वॾी सिक्योरिटी हॉस्पिटल में कमु कयो था, त उते मूंखे ॿुधायो त केतिरो कॉन्शियस आहिनि, हेल्थ कॉन्शियस आहिनि उते सऊदी अरब जा, ख़ासि करे सऊदी अरब पाकिस्तान जो सुठो दोस्त बि आहे। जी जी, अल्हम्दुलिल्लाह। असां उते ऐं हिते जे मरीज़नि में 2 शयूं जेके आहिनि डिफरेंट जेके ॾिठियूं त हुननि जी औरतूं मिसाल 70 सालनि जी हूंदी, 80 सालनि जी हूंदी, व्हील चेयर ते हूंदी, एस्थमा बि हूंदुसि, ब्लड प्रेशर बि वधीक हूंदुसि, रीनल फेलियर बि हूंदुसि, शुगर बि हूंदुसि, 3-4-5 मर्द हूंदुसि। पर पहिरीं जेॾीमहिल असीं हुन खां पुछंदा आहियूं अस्सलाम वालेकुम कैफ़ हाल बि अम्मा, त हू चवंदी अल्हम्दुलिल्लाह। पहिरीं जेको बिगिनिंग हुनजी शुक्रानो। हा, शुक्र अल्हम्दुलिल्लाह, शुक्र अल्हम्दुलिल्लाह खां शुरू कंदी। ठीकु। पोइ जेॾीमहिल पुछबिसि त भाई हीअ तो ब्लड प्रेशर तुंहिंजो 70 लॻो पियो आहे, भला तो दवाऊं सुबुह जो खाधियूं? ठीकु आहे। की न बसि आउं तकड़ में आयुसि पियो तोॾे इन करे जेको आहे दवाऊं मूंखे विसरी खाधियूं कोन, उते हुनखे दवाऊं खाराईंदा आहियूं। पर उहा शइ जेका सुठी असां हुन में ॾिठी आहे त हिकिड़ो त ओबीडेंट, माना जेको उन्हनि खे चइबो फॉलो कबो आहे, जेको उन्हनि खे ॻाल्हि ॿुधाए बि सम्झाए बि उनखे सही नमूने सां सम्झनि था, उन ते अमल कनि था। हिकिड़ी ॻाल्हि। ऐं ॿी ॻाल्हि त हुन में शुक्र जो हुननि में पहलू रड़ियूं नथा कनि अल्हम्दुलिल्लाह। छाकाणि त असां हिते कार्डियोवैस्कुलर में बि कमु कयो आहे, ॿियनि अस्पताल में बि कमु कयो आहे, चैरिटेबल हॉस्पिटल में बि कमु कयो आहे, त उते हालात
कुझु असांजा अहिड़ा बि आहिनि Exactly. जेके औरतूं वीचारियूं उन्हनि वटि दवाऊं कोन हूंदियूं आहिनि ही कोन हूंदियूं आहिनि त धामूं हुन जूं ॾाढियूं हूंदियूं आहिनि त अब्बा मरी वियुसि पहिरीं पहिरीं जेका ॻाल्हि कुझु ई कंदी कोन्हे को, अब्बा कुझु- मरी वियुसि कुझु ई कोन्हे को। अम्मा तूं इहा ॻाल्हि त न कर न शुक्र खां त कमु शुरू कर ठीकु तकलीफ़ आहे बिल्कुलु असीं मञूं था उहे सभु शयूं आहिनि आस्ते आस्ते हुनखे मैनेज कबो पर शुक्र जेको आहे उहो मेंटल स्ट्रेस खे मैनेज थो करे ठीकु आहे तव्हां लास्ट 30 सेकेंड्स में मैसेज कहिड़ो ॾियणु चाहींदो ज़हीर? मैसेज त सर हेल्थ खां हटी करे आहे ठीकु आहे ज़रूरु तव्हांखे 30 सेकेंड्स आहे छाकाणि असीं ओवरसीज़ पाकिस्तानी आहियूं ऐं ओवरसीज़ पाकिस्तानी ख़बर में दमाम में तमामु घणा था रहनि उहो जहिड़ो मिनी पाकिस्तान आहे त असीं इहो मैसेज ॾींदासीं ख़ान साहब खे प्राइम मिनिस्टर साहिब खे त घटि में घटि थोरो टाइम कढी असां वटि उते अचे ऐं कुझु असांजा मसाला आहिनि कुझु असीं मसाला पाकिस्तान जा हल करणु चाहियूं था जीअं मिसाल असांजी इन्वेस्टमेंट आहे जे इन्वेस्टमेंट जे लिहाज़ खां माण्हुनि वटि काफ़ी उते जेके ऑफिसर ग्रुप आहिनि काफ़ी उन्हनि वटि माल आहे जेके इन्वेस्ट करणु चाहिनि था पाकिस्तान में पर हिते इन्वायरमेंट अहिड़ो पैदा न कयो वियो आहे जिते हू पंहिंजा पुट या पंहिंजी धीअरूं या पंहिंजा केरु मोकिले हुनखे वापार में लॻाइनि सही ॿिए नंबर ते माण्हुनि खां उते वॾो मसइलो घरनि जो आहे त घर होम स्कीम जेकॾहिं पाकिस्तान ओवरसीज़ जे लाइ होम स्कीम थी वञे ऐं उहा कंहिं सुठे इदारे खे जीअं मिसाल जीअं हीअ आहे हिननि जो आर्मीअ जो इदारो आहे जेके हिननि खे मेडिकल इंजीनियरिंग एम ई इदारो जेको उन्हनि खे तमामु सुठा होम ठाहे ॾींदो आहे तमामु सुहिणे नमूने थोरी प्राइस में ऐं 50 साल उहे विकिणी न सघनि ठीकु आहे असीं विकिणणु नथा चाहियूं वठनि था पर इन्वेस्टमेंट घटि में घटि असीं चाहियूं था असांजो पैसो पाकिस्तान में अचे सही असीं ॿाहिरि न मोकिलियूं ऐं उहो जेको आहे सो ठगनि जे हवाले न थिए सही बाक़ाइदे हुजे वॾी महिरबानी तव्हांजी डॉक्टर ग़ुलाम अली तव्हां असांजे प्रोग्राम में आयो ऐं असां ज़ाहिर तव्हां वरी वापसि सऊदी अरब वेंदो त असांजी दुआउनि में तव्हां वेंदो इंशाअल्लाह ताला हीउ प्रोग्राम तव्हांखे यादगिरी ॾियारींदी त तव्हां हिकिड़े सुठे एनवायरमेंट में हिकिड़े सुठे चैनल खे तव्हां इंटरव्यू ॾिनो थैंक यू वेरी मच व्यूअर्स जिन ते पंहिंजे प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी खे पहुचे थो ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान खे इजाज़त अल्लाह वाही